यूहन्ना 1, आयत 1, 3, 5। सब तो पैह्ला वचन, समें तो पैह्लां ओह् हा मसीह। सब कन्नै पैह्ली गल्ल में चाह्न्नी आं तुसां एह् समझी लो कि वचन कन्नै में सिर्फ इस कताब दे बारे च निं बोले दी, पर ओह् अक्खर प्रभु कन्नै प्रेरित वचन जेह्ड़ा इस कताब च है, ओह् है मसीही। इसदा मतलब एह् ऐ कि साकी उं'दे अल बड्डी इज्जत कन्नै जाना चाहिदा ऐ, कन्नै साकी मोल समझना चाहिदा ऐ प्रभु दे वचन दा। तुसां चों काफी सारे अज्ज जेह्ड़े इत्थै हन, प्रभु दे वचन दा मोल समझदे हन, कि'यां कि तुस शुक्रवार दी सवेरे सारे कम्म छड़ी के वक्त कड्ढेआ ऐ प्रभु दा वचन सुनन आस्तै। कन्नै तुसां चों केइयां छुट्टी लेई ऐ इत्थै आई के प्रभु दा वचन सुनन आस्तै। पर एहो जे लक्खां लोकी होंग जेह्ड़े, मेरी उम्मीद कन्नै प्रार्थना ऐ कि इस वक्त दिक्खा दे होंग, जिन्हां कि एह् दुनिया दा सब ते बेवकूफी आह्ला कम्म लग्गा दा होंग कि असल च इक दिन दी छुट्टी लेई के जाई के सुनना कुसै गी प्रभु दे वचन पर बोलदे होए। तुं'दे घर पर कुत्थै बाइबल पेई होंग, धूल मिट्टी च लिपटी होई, कन्नै तुसां शायद कदें-कदार भुल्ले बिसरे उसगी खोह्ली के वचन 23 पढ़दे होंग, कि'यां कि उसदे बारे च तुसां की काफी सुनेआ ऐ। पर असल च प्रभु दा वचन साढ़े आस्तै एह् अहमियत रखदा ऐ। में मनदी आं कि उस पर साढ़ा जीवन होना चाहिदा ऐ। में मनदी आं कि उसगी साढ़ी रूहानी खाना होना चाहिदा ऐ। कन्नै जिस तरह अस प्राकृतिक भोजन करदे आं, कन्नै तुस जानदे ओ कि जे तुस प्राकृतिक भोजन नेईं करंग तां कमजोर होई जांग। में मनदी आं कि साकी एह् समझना चाहिदा ऐ कि ओह् खाना ऐ, अक्षरस ओह् भोजन ऐ जिसदी साकी जरूरत ऐ रूहानी तरीके कन्नै ताकतवर रैह्ने आस्तै, कन्नै अपने क्रूस पर ना चढ़ाने जीव गी कंट्रोल करने आस्तै। किन्नेआं दा एहो जेहा जीव ऐ जिसगी कंट्रोल च रक्खन दी लोड़ ऐ, कन्नै इस च ताकत ऐ, असल च काफी ताकत ऐ प्रभु दे वचन च। जानदे ओ, पिछले हफ्ते में इक इंटरव्यू करे करदी ही। तुं'दे गी शायद यकीन निं होंग, ओह् 8 घंटे दा इंटरव्यू हा। जानदे ओ, में एहो जेह् लोकां कन्नै गल्ल करे करदी ही जेह्ड़े इकदम एह् निं समझदे हे, कन्नै इस आस्तै ओह् लोक मेरे कन्नै एहो जेह् सवाल पुच्छे दे हे, जि'यां एहो जेह् कि तुस कि'यां जानदे ओ कि एह् सच्च ऐ? में गलाया कि एह् कम्म करदा ऐ। जे तुस अपने जीवन पर इन्ना सिद्धांतां गी लागू करंग तां एह् कम्म करदा ऐ। मेरा मतलब, प्रभु इन्ने निडर हे कि उन्नै आखेआ, देने दे बारे च मिगी अजमाओ, चलाकी कन्नै मिगी परखो, सारे दशमांश भंडार च लेआओ कि मेरे भवन च भोजन वस्तु रहे। कन्नै सेनावां दा यहोवा गलांदा ऐ कि ऐसा करी के मिगी परखो कि में आकाश दे झरोके तुं'दे लेई खोह्ली के तुं'दे उप्पर अपरंपार आशीष दी बरखा करदा हां कि नेईं, तुं'दे की भूमि की आशीष मिलगी। मिगी परखो, मिगी सिद्ध करो, मिगी जांचो। उन्नै गलाया, हां। तां ओह् जिन्हां विशें पर मेरे कन्नै गल्ल करे करदे हे, उन्हां च इक हा दिनै दे हर पैह्लू दे बारे च। कन्नै तुस जानदे ओ, कन्नै में समझदी आं कि लोक समझदे निं हन। मिगी हुन एह् समझ च आन लग्गेआ ऐ कि ओह् असल च निं समझदे, इस आस्तै उ'नें मिगी इन्ना परेशान निं करदा। पर में असल च चाह्न्नी आं कि काश ओह् समझदे। इस आस्तै उन्हां गी एह् समझने दी कोशश च में गलाया, ओह् करी के दिक्खो। लोकां कन्नै नफरत करन दी बजाए उन्हां गी माफ करी के एह् दिक्खो कि तुसां किन्ने ज्यादा खुश रैंह्दे ओ। ओह् करी के दिक्खो, कन्नै दिक्खो कि फल मिलदा ऐ जिसलै तुस अपने दुश्मनां कन्नै नफरत करन दी बजाए उं'दे आस्तै प्रार्थना करदे ओ। तुस दिक्खो फिर प्रभु केह् करदे हन तुं'दे जीवन च, कन्नै ओह् उं'दे कन्नै बी करदे हन। कन्नै एह् कताब, इस बेमिसाल कताब ने जिस कन्नै में प्यार करदी आं, मेरी जिंदगी बदली दित्ती ऐ। मेरी बिनती ऐ कि अज्ज जिसलै में एह् सनेहा दसगी तां कुसै तरीके में उन्हां लोकां गी समझाई देंगी जेह्ड़े एह् निं समझदे कि उं'दे आस्तै मदद कन्नै स्वास्थ, कन्नै उम्मीद, कन्नै जीवन, कन्नै बदलाव मौजूद ऐ प्रभु दे वचन च। उसगी परखो। में तुआकी उसगी परखने दी चुनौती दिंदी आं। सिर्फ बेही के एह् गलान दे बजाए कि में बाइबल गी समझी निं पांदी, तां एहो जेहा अनुवाद लो जेह्ड़ा तुसी समझी सको। कन्नै उसगी पढ़ो, ओह् पूरी तरीके कन्नै लायक होंग। असां कुछ समें पैह्लें ही टीवी पर इक गवाही दखाई ही। में निं जानदी कि तुसां ओह् सारा किश दिक्खी सके हे जां नेईं, पर ओह् सब कन्नै अनोखी कन्नै तारीफ लायक गवाहियां चों इक ही, जेह्ड़ी में अपने जीवन च सुनियां हन। ओह् इक यहूदी बंदे दे बारे च ही जिस इक कताबा दा ढेर वाले थल्ले गराई दित्ता हा, बॉर्डर्स जां बेर च जां नोबल च, कन्नै मेरी कताब बैटलफील्ड ऑफ the mind उस चेर च ही। जिसलै उन्ना के उठाई के उप्पर रक्खे दा हा, उसदा बर्ताव किश इस तरीके दा हा कि मिगी उस पर हसदे होए उन्नी कताब दे पन्ने पलटदे शुरू करी दित्ते। आखर च उस च इक ऐसी दिलचस्पी होई तां उन्नी ओह् खरीदी लेई कन्नै चोरी-चोरी उसी घरै लेआया, जि'यां कि ओह् निं चांह्दा हा कि उसदी यहूदी बीवी गी पता लग्गे कि ओह् इक मसीह लेखिका द्वारा लिखी होई कोई कुछ पढ़े करदा हा। ओह् निं जानदा हा, पर ओह्दी बीवी बी चोरी-चोरी बाइबल पढ़े दी ही, कन्नै ओह् निं चांह्दी ही कि उसदा पति गी पता लग्गे कि ओह् एहो जेहा करे करदी ही। सो एह् दोएं शौहर बीवी असल च तोपे दे हे, कन्नै दोवें इक दूजे कन्नै छपाने दी कोशिश करे करदे हे। संक्षेप च दस्सनी आं कि उन्ना बैटलफील्ड ऑफ the mind पढ़ी। ओह् पढ़न दे विश्कार उन्नी इक बाइबल लेई, उन्नी बाइबल पढ़ना शुरू कीता। उं'दा म्हान तरीके कन्नै उद्धार होएआ। सारा किश बधिया हा। उसदे बाद ओह्, हुन जरा सुनो, एह् काफी बधिया ऐ। उसदी इक मां ही, मैं भुल्ली के उसी उं'दी उम्र की दासी समझी ही, पर ओह् असल च ओह् काफी बजुर्ग ही। ओह् इक वृद्ध आश्रम च रौंह्दी ही जां नर्सिंग होम च, जां उन्नी अपनी मां गी एह् दस्सना शुरू कीता कि उसगी अपना मसीह मिली गेआ ऐ, कन्नै के यीशु असल च हैन। ओह्दी मां दी एह् गल्लां निं सुनना चांह्दी ही, सो ओह् ना आखदी रेही। उन्नी एह् कोशश कीती कि उसदी मां बाइबल पढ़ी लै। ओह् आखदी रेही, "नी, नी, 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 नी।" पर ओह् इन्ना चलाक हा कि उं'दी विनती कीती कि जे ओह् उन्ना कन्नै एह् निं करवाई पाए, तां प्रभु कुसै गी भेजो। तां एहो जेहा होएआ कि उत्थै इक नर्स ही उस नर्सिंग होम च, कन्नै ओह् इक दिन अपनी बाइबल उत्थै छड़ी गेई। सो उसदी मां ने उसगी पढ़ना शुरू कीता। उसदे पुत्तर ने गलाया, "मां, हुन कि'यां कि ओह् इसगी भुल्ली गेई ही, तुसां मत्ती, मरकुस, लूका कन्नै यूहन्ना पढ़ो, उन्ना गी जरूर पढ़ो, पढ़ी के दस्सना कि तुसां केह् सोचे करदी ओ।" सो मां ने पढ़ना शुरू कीता, कन्नै ओह् तरीका काफी कीमती हा जिस कन्नै उन्नी एह् गलाया। उन्नी गलाया, "तुसां गी पता चलेआ कि एह् इक पूरी यहूदी क्हानी ऐ। तुसां उस च अपने-अपने रब गी दिखगे, तुसां नियम गी दिखगे, तुसां सारा कुछ दिखगे, उस च सारा कुछ ऐ। मेरा मतलब, ओह् इक यहूदी क्हानी ऐ, कन्नै तुसां गी ओह् पढ़ना चाहिदा ऐ।" ओह्दे बाद उन्नी गलाया, "मेरी मां ने आखर च आखेआ, ओह् हमेशा ही उत्थै हा, पर असां उसी नेईं दिक्खी सकदे हे।" कन्नै उन्नी अपनी जिंदगी मसीह दी लेई दित्ती ही। कन्नै इस आस्तै एह् बी मुमकिन ऐ कि तुसां आस्तै बी इस च एह् जवाब हो, जेह्ड़े हमेशा कन्नै उत्थै हे, पर तुसां उन्ना गी दिक्खी निं सकदे। ओह् तुसां कन्नै छुट्टी गे हे। इस आस्तै में तुं'दे नै प्रार्थना कन्नै विनती करे दी आं कि प्रभु दे वचन गी अपने जीवन च इक मौका दो। कि कोई इस पर आमीन आखगा? ठीक ऐ। आदि च वचन हा। मेरे विचार कन्नै में उत्थै ही सेही। सब कन्नै पैह्ला वचन मसीही हा, कन्नै वचन प्रभु कन्नै हा, कन्नै वचन प्रभु कन्नै हा। एही आदि च प्रभु कन्नै हा। सारा कुछ उसदे द्वारा पैदा होया, कन्नै जेह्ड़ा कुछ पैदा होया हा, उस चों कोई बी चीज उसदे बगैर पैदा निं होई। उस च मसीही जीवन हा, कन्नै ओह् जीवन मनुक्खां दी रोशनी ही। मिगी ओह् हमेशा एह् गलाना खरा लगदा ऐ कि प्रभु दे वचन च जीवन ऐ। सच्च तां एह् ऐ कि इस समें पर साढ़े टीवी प्रोग्राम कन्नै साढ़ी सेवकाई दा नांऽ लाइफ इन the words हा, कन्नै असां उसगी बदलेआ केई लग-लग कारणें आस्तै। इक तां एह् ऐ कि लोक उसगी समझदे निं हे, इस आस्तै ओह् मिगी लाइफ इन the world पर मेल भेजदे हे। जिसलै कि ओह् लाइफ इन the world हा, इस आस्तै में सोचेआ ओह् शायद एंजॉयिंग एवरीडे लाइफ, आनंद उठाओ रोजै दा जीवन दा, समझी सकगे। केई बारी एह् जरूरी होंदा ऐ कि असां उन्हां लोकां दी मंग पूरी करिए जिन्हां दी मदद दी जरूरत ऐ, पर जेह्ड़ा नेईं जानदे कि उन्हां गी उसदी जरूरत ऐ, इस आस्तै असां कन्नै लिटिल कन्नै धार्मिक कवर उतारी दित्ता, एह् सोचियै कि सारे लोक अपने जीवन दा नंद उठाना चांह्दे हन। कन्नै मेरे विचार कन्नै एह् बधिया कदम हा। कन्नै रोशनी अंधेरे च चमकदी ऐ, कन्नै अंधेरा उसगी अपने च निं मलांदा। तुसां इसदा मतलब जानदे ओ कि उजाला ऐ, कन्नै जिसलै बी तुस उजाले गी अपने निजी अंधेरे च लेई जंदे ओ, तां अंधेरा उत्थै निं रेही सकदा जित्थै तुसां उजाले गी लेई जंदे ओ। प्रभु दे वचन दा उजाला उस अंधेरे गी खत्म करग जेह्ड़ा तुं'दे मनै च ऐ, भावनावां च ऐ, जेह्ड़ा उसगी तुं'दे अतीत च ऐ, उसगी जेह्ड़ा तुं'दे माली हालातां च ऐ, उसगी जेह्ड़ा तुं'दे रिश्तेआं च ऐ। एह् इक असल कताब ऐ जिस च असल जवाब हन, असल लोकां आस्तै जेह्ड़ी असल फल पैदा करदी ऐ। असां इत्थै सिर्फ इस आस्तै निं होए कि धार्मिक बनिए, असल एह् ऐ कि प्रभु दे वचन च तुं'दे जीवन गी बदलने दी ताकत ऐ। यीशु ने यूहन्ना 6:63 च आखेआ ऐ, "मेरी गल्लां ओह् रूह कन्नै हैन, कन्नै जिंदगी बी ऐ।" एह् अक्खर कोई मामूली अक्खर निं हन। एह् अनोखी ताकत कन्नै भरपूर अक्खर हन, कन्नै उन्हां च काबलियत हुंदी ऐ अंदर जाने दी। तुस जानदे ओ, ओह् तुं'दे मन दा नमांकरण करदे हन। तुआकी ओह् दिक्खना चाहिदा ऐ जेह्ड़ा में केई बारी इत्थै उप्पर कन्नै दिखदी आं। जिसलै में कुछ आखदी आं, तां इकदम एही उत्थै कुसै दा रोना निकली जंदा ऐ। उं'दी रूह कन्नै उम्मीद टकराई जंदी ऐ। अज्ज में दिक्खेआ, जिसलै मार्टिन साढ़ी अगुवाई करै करदा हा पूजा च, कन्नै ओह् गीत पूरे तरीके प्रभु दे वचन कन्नै भरे दा हा। में लोकां गी साक्षात अपने हत्थां कन्नै गोड्डेआं पर रोंदे कन्नै सिसकदे दिक्खेआ, जिसलै उन्हां गी समझ आई गेआ कि उं'दे आस्तै उम्मीद मौजूद ऐ प्रभु दे द्वारा। में चाह्न्नी आं कि तुस एह् जानी लो कि चाहे तुसां दा दुनिया च जित्थै बी हो, कन्नै जित्थै कन्नै बी दिक्खेआ हो, तुस जिस मुल्क च बी हो, तुआकी हताश निं होना ऐ। तुसां बेबस निं हो, कि'यां कि प्रभु इक हन जेह्ड़े हन तुं'दे कन्नै करदे प्यार। निजी तौर पर तुसां गी प्यार करदे हन, कन्नै तुं'दी मदद करना चांह्दे हन। तुसां उं'दे कन्नै रिश्ता बनाई सकदे ओ और प्रभु दे वचन च पढ़ने पर उ'नें गी जानी सकदे ओ। आमीन। कल मिगी इक छोटा जेहा अलौकिक अनुभव होया, इस आस्तै में बाहर जाई के एह् समान खरीदेआ। में सोचेआ, मिगी शायद इत्थै इस कन्नै जरा सेही मदद मिलग। तां तुस सवेरे स्टारबक्स बगैरा कुत्थै जंदे ओ? तुसां कुन्नै कुसै ज्हाज च जंदे ओ, कन्नै अपनी सारी पसंद दी कताबां लैंदे ओ? चलिए, असां इक अखबार पढ़दे आं। बधिया। इस च केई सारी बधिया गल्लां न। टाइगर वुड्स दी शानदार वापसी। असां उसदे बारे च पढ़ी सकदे आं, मास्टर्स गोल्फ टूर्नामेंट च उं'दी शानदार वापसी दे बारे च, जां असां इसगी खोह्ल्ली के अपने मालक दे बारे च पढ़ी सकदे आं। कि तुस जानदे ओ, कदें-कदार में कुसै गी स्टारबक्स च वचन पढ़ने दे दिखदी आं, मेरी तमन्ना होंदी ऐ कि जाई के उन्हां गी मुबारकबाद देने दी। कन्नै में सोचदी आं कि एह् चलाक, स्याना, अक्लमंद मनुक्ख ऐ, पर उं'दे जि'यां हर इक दे बलदे असां केई हजारां गी दिखदे आं जेह्ड़े एह् सारा कुछ पढ़दे हन। इत्थै इक असली खरा लेख ऐ। प्लेन जमीन पर इक होर मिट्टी दे गड्ढे परेशानी दा कारण बने हन। इस कन्नै मिगी कुछ ज्यादा मदद मिलग। ओह् बधिया ऐ। इत्थै इक पुरानी मनुक्खी खोपड़ी दी फोटो ऐ। एह् जरा जेही डरावनी दिक्खे दी ऐ। कंकाल साकी दसदे हन कि मनुक्खा दी उन्नति कि'यां होई। सो में एह् लेख पढ़ी सकदी आं, कन्नै एह् मिगी एह् दसगा कि प्रभु निं हन, कन्नै उन्हां ने मिगी बनाया ऐ। कन्नै कुसै वक्त इक कीड़ा रेंगदा होया कुसै तट पर आया, कन्नै बधने लग्गेआ। मिगी मालूम हा कि मेरे आस्तै कोई उम्मीद निं ही, कन्नै हुन मिगी भरोसा ऐ, कि'यां के प्रभु दा अस्तित्व निं ऐ, ना ही होर अलौकिक चीजां दा। इत्थै इक होर किस्सा ऐ, इक टीवी प्रचारक दे बारे च, जिंदा हवाई ज्हाज ऐ। एह् सारें गी गुस्सा दुआंदा ऐ, कन्नै कोई बी खुशखबरां आस्तै देना निं चांह्दा। उसदे अलावा इक व्हेल पर लेख ऐ, उसदे अलावा केंद्र दी सरकार दे बारे च कुछ लिखेआ ऐ, बगैरा, बगैरा, बगैरा। कुछ चीजां जेह्ड़ियां असां खरीदी सकदे आं, असां जाई के नमीं गड्डियां खरीदी सकदे आं, कन्नै होर ज्यादा कर्जे च डुब्बी सकदे आं, बगैरा, बगैरा। चलो दिक्खो, इस च इक होर ऐ, दिखदे आं। आर्थक खंड, इसदे च केह् लिखेआ ऐ? बधिया शेयरां दा मुल्ल बधी सकदा ऐ, पर एह् किहो जेही बेवकूफी ऐ? इत्थै लिखेआ ऐ, इ'यां तां हालात खरे लग्गे दे हन, पर तुसें गी खुश निं होना चाहिदा, कि'यां कि उसदे इकदम बाद ओह् बिगड़ी सकदी ऐ। इस लेख च इकदम एहो ही लिखेआ ऐ, पर में इसगी बाह्र कड्ढी सकदी आं, पर मिगी इसदी तरफ ध्यान निं देना ऐ। में जानी सकदी आं कि प्रभु आस्तै सारा कुछ मुमकिन ऐ। चाहे अखबार च जेह्ड़ा कुछ बी लिखेआ हो, ओह् प्रभु मेरी तरफ हन, कन्नै जे प्रभु मेरी तरफ हन, कु'न मेरे खलाफ होई सकदा ऐ? जे प्रभु मेरी तरफ हन, तां मिगी कुसै दा डर ऐ? में अपनी सारी खरी-खरी चीजां इत्थै थल्ले निं खोना चांह्दी। इसदा कारण एह् ऐ कि इस च कुछ एहो जिहियां गल्लां हन जेह्ड़ी तुसें गी जाननी चाहिदी ऐ। में सच आखदी आं, तुसें दे जीवन पैह्ले जि'यां निं रैह्ङ जे तुस ओह् सब निं पढ़ा जेह्ड़ा में अज्ज दिक्खेआ ऐ। में अज्ज कुछ कताबां लेई कन्नै उन्हां च लगभग हर पन्ने पर इक अद्धी नंगी जनानी दी फोटो ही। एह् असल च प्रोत्साहित करदा ऐ उन्नी पिकनी पाई ही जेह्ड़ी बदन ढकदी घट्ट ही कन्नै दखांदी ज्यादा है। कन्नै तुस नतीजा जानदे ओ? खैर, जान देओ, मिगी उस बारे च बोलना नेईं चाहिदा ऐ। खैर, नोई प्रेमिका सारे राज खोह्ली दिंदी ऐ। जीस दे कन्नै मेरे 2 सालां दा प्यार दा रिश्ता। अखबार इन्हां कन्नै भरे रौंह्दे हन। आओ दिखदे आं, असां सिर्फ एह् सब दिक्खने आह्ले आं। बाडीगार्ड उन्हां सारे राज खोह्ली दित्ते। में उस एक्टर दा नांऽ निं लैंगी। अमुक दा असल मूंह सामने आया ऐ, ओह्दा हाल्ले बी अपने पैह्ले प्रेमी कन्नै रिश्ता ऐ। में असल च जोश च कन्नै खरा अनुभव करै दी हां, कन्नै दिन दा सामना करने आस्तै त्यार हां। में काफी ताकतवर मसूस करै करदी आं। में हुन कुसै बी चीज दा सामना करी सकदी आं। ओह् अपने स्टाफ पर झिड़कदी ऐ। असल च ओह्दी दमागी हालत स्हेई निं ऐ। इक होर फिल्मी एक्ट्रेस ऐ जेह्ड़ी पतली होने आस्तै परेशान ऐ। पतली होने दी कोशश च ओह् आपूं गी मारै दी ऐ। इक होर तलाक दा किस्सा, कोई होर बंदा अपने समलैंगिक होने दी गल्ल कबूल करदा ऐ। दिक्खो जे एह् काफी निं हा तां चलो उन्हां गी इक लैंदे आं। चलो उन्हां चों इक लैंदे आं। पंसारी दी दुकानें पर मिलदी ऐ, उस च लिखेआ ऐ, ओह् एह् ऐ कि कुत्तेआं दी लड़ाई दी क्हानी, मिगी इस च दिलचस्पी ऐ। हिंसक कुत्ते इक दूजे गी मारने दी कोशश च, ओ, किन्ने जोश मिले दा ऐ। दस्सा, कोई जिंदा बंदा किन्ना बेवकूफ होई सकदा ऐ? तुस जानदे ओ, जिसलै असां गी इस तरह दिखदे आं, जि'यां में हुन दिक्खे दी आं, तां साकी एह् पूरी तरह समझ आई जंदी ऐ। पर में गलाना चांह्दी आं कि में शतान कन्नै काफी नराज आं, कि'यां कि उन्नी प्रभु दे वचन दे अनोखे सोह्नेपन गी लोकां कन्नै छपाया ऐ, कन्नै ओह् असल च छलावे च आई के सोचदे हन कि ओह् बाइबल गी समझी निं सकदे, इस आस्तै उसगी पढ़ने दा कोई फैदा निं ऐ। कन्नै एह् गल्ल इकदम सच निं ऐ। जे तुस इस कताब अल प्रार्थना करियै जांग, कन्नै प्रभु गी आखगे कि ओह् तुसां गी समझाइए, तां ओह् इसगी समझने च तुं'दी मदद करंग। कन्नै चाहे तुसां इसगी अपने पूरे मनै कन्नै निं समझी पांग, ओह् तुसां दे दिलै गी गैहराई च पुज्जी के तुं'दे जीवन गी बदली देंग। आमीन। असां गल्ल करे करदे हन कि वचन शरीर धारण करदा ऐ, कन्नै ओह् आया, कन्नै मनुक्खां दे जीवन विच रेहा। वचन मतलब साढ़े प्रभु मसीह शुरुआत कन्नै साढ़े कन्नै हे। उं'दे बगैर इक बी चीज पैदा निं होई ही। उं'दे द्वारा सारा कुछ बनाया गेआ हा। उन्हां दा शरीर धारण कीता, कन्नै आई के साढ़े बिच रेह्। ओह् मरे, एह् वचन साढ़े पापां आस्तै भरेआ। ओह् क्रूस पर गेआ, साढ़े बदले मरेआ, कन्नै हुन ओह् साढ़े दिलां च जीना चांह्दा ऐ। फिरी कदें प्रभु दे वचन दे अल इ'यां निं जाओ। जि'यां ओह् सिर्फ कर्तव्य होए, जि'यां तुं'दा प्रभु दे प्रति फर्ज ऐ, हर दिन इक पाठ पढ़न दा, उसगी फर्ज मन्नी के उसदे अल इ'यां जाओ, मन्नो ओह् तुं'दा जीवन होए। एह् मेरा जीवन ऐ, एह् मेरा खाना ऐ, कन्नै इस कन्नै मिगी ताकत मिलदी ऐ। एह् मिगी बचांदा ऐ जिसलै में मुश्किल च होंदी आं। एह् अंधेरे च बी उजाला ऐ, एह् हताशा च मेरी उम्मीद ऐ। में लोकां गी प्रभु दे वचन कन्नै प्यार करने, ओह्दा आदर करने दिखाना चांह्दी आं। असल च में उन्हां गल्लां तो उप्पर उट्ठी चुकी आं जेह्ड़े सोचदे हन, कन्नै में तुसां कन्नै दस्सना चांह्दी आं कि केई मौके आंदे हन जिसलै में अपनी बाइबल चूमदी आं। केई बारी में उसगी गले लगानी आं, चूमदी आं। ओह् मेरे आस्तै सारा कुछ ऐ। मिगी याद ऐ में किहो जेही ही इस वचन तो पैह्लां। मिगी याद ऐ कि जिसलै एह् सारा किश मेरी मर्जी मताबक निं होंदा हा, में सिर्फ इक ही प्रतिक्रिया जानदी ही, जेह्ड़ा हा पूरे दिन गुस्से कन्नै दुखी रैह्ना। कन्नै इन्नै मिगी अजाद कीता ऐ, कन्नै में अपनी मर्जी निं चलने पर बी खुश रेही सकदी आं। कि तुस जानदे ओ कि एह् किन्नी बड्डी गल्ल होंदी ऐ जिसलै में तुं'दी मर्जी निं चलने पर बी तुसां पूरा दिन खुश रेही सकदे ओ? तुसां चो कुछ सोचदे हन, "नेईं, में हाल्ले उस हालात च निं पुज्जी आं।" जि'यां तुस बने रैंह्दे ओ प्रभु दे वचन च, बाइबल च 2 तीमुथियुस च गलाया ऐ कि एह् वचन साकी भरोसा दिलांदा ऐ, फटकारदा ऐ, कमी दसदा ऐ, चेतावनी दिंदा ऐ, समझांदा ऐ, कन्नै प्रोत्साहत करदा ऐ। 2 तीमुथियुस 3:16 दे मताबक ओह् साकी सखांदा ऐ, साकी साढ़ा दोश दसदा ऐ, कन्नै साकी धर्म दी शिक्षा दिंदा ऐ। ओह् काफी कीमती कताब ऐ। वचन असां कन्नै गल्ल करदा ऐ। कि कदें वचन तुसां कन्नै गल्ल कीती ऐ जिसलै तुस बड़ी मुसीबत च ओ? जां जिसलै तुसें कोई फैसला लैने आह्ले होंदे ओ कि अचानक तुं'दे द्वारा सुनेआ होआ कोई वचन तुआकी अंदर सुनाई दिंदा ऐ, तां तुस गलांदे ओ, "खरा होंग जे में एह् निं करंग।" व्यवस्था विवरण 8 दी तरफ चलने आं। में इस हफ्ते सखाई दी आं कि मसीह च होने दा मतलब केह् ऐ। में इस स्नेह कन्नै समझना चांह्दी आं कि मसीह च रौह्न दा मतलब होंदा ऐ वचन च रौह्ना, कन्नै उसदा साढ़े जीवन दा जरूरी हिस्सा होना। साकी हर दिन सिर्फ थोह्ड़ा जेहा निं पढ़ना ऐ, बल्कि उसगी प्यार करना ऐ, उस पर ध्यान लगाना ऐ, उसदे मताबक जीना ऐ, कन्नै उसगी अपने जीवन दा गुण दा मानक बनाना ऐ। में कल राती दो वचनां कन्नै शुरुआत कीती ही। एह् हा जे के साकी असल च राज च अंदर आना ऐ, तां एह् जरूरी ऐ कि असां उसगी अपने जीवन दे कुसै कनून दी तरह ना समझिए, बल्कि राज च अंदर जाने आस्तै साकी उसदी तरफ इक ञ्याणे बच्चे दी तरह जाना चाहिदा ऐ। इक होर वचन जिदे बारे च पौलुस गल्ल कीती ही, जित्थै उन्हां आखेआ हा कि मिगी डर ऐ कि शतान तुसां गी छलने आह्ला ऐ, कन्नै तुसां गी दूर लेई जांग। सुनो, उन्हां केह् गलाया हा, "उस सरलता कन्नै जेह्ड़ी मसीह च मिलदी ऐ, ओह् बच्चें जेही कामयाबी कुण जेही में जेह्ड़ी प्रभु चांह्दे हन असां च होए।" एह् काफी आसान ऐ। एह् प्रभु दा वचन ऐ। में उस पर भरोसा करदी आं सब तो ज्यादा। मिगी हमेशा हर गल्ल समझ निं आंदी, पर मिगी उस पर भरोसा ऐ। कन्नै ओह् मेरे जीवन च कम्म करदा ऐ। में अपने विचारां कन्नै ज्यादा उस पर भरोसा करनी आं। में उस पर होर लोकां दी गल्लां कन्नै ज्यादा भरोसा करनी आं। में उस पर अपनी भावनावां तो ज्यादा भरोसा करनी आं। में हमेशा उस च 100% कामयाब निं होंदी, पर में काफी कामयाबी पाई ऐ। में उत्थै निं आं जित्थै मिगी होना चाहिदा ऐ। प्रभु दा शुकराना, में उत्थै नेईं जित्थै में ही। आमीन। तुस जानदे ओ कि इस्राएलियां गी मिस्र च बंधन कन्नै आजाद कीता गेआ, कन्नै एह् साढ़े नमें सिरे कन्नै जन्म लैन दी तरह ऐ। जिसलै तुस मसीह गी अपना मुक्तिदाता कबूल करदे ओ, शुरू च तुस सोचदे ओ तुसें गी अपने सारे जीवन च कुसै होर चीज दी लोड़ निं पौंग। काफी खरा लगदा ऐ ओह् शांति मसूस करना जेह्ड़ा तुस करदे ओ जिसलै शुरू च तुसां दे पाप माफ कीते जंदे हन। ओह् होंदी ऐ, किन्ना की याद ऐ कि ओह् प्रभु दे कन्नै तुं'दी चाल दे शुरू दा रोमांचक प्यार, जिसलै तुस कुसै बी चीज दी फिकर निं करदे हे। तुस सिर्फ प्रभु दे गुण गांदे हे। तुस प्रभु दे वायदें दे बारे च जानना शुरू कीता, कन्नै तुसां ओह् सारी म्हान चीजां दिक्खियां जेह्ड़ी तुं'दे आस्तै मजूद ही। पर अफसोस, तुसां जंगल चों इक छोटा सफर करना पौंदा ऐ उत्थै पुज्जने आस्तै। कन्नै जंगल इस्राएलियें आस्तै अक्षरश जंगल ही आ, पर साढ़े आस्तै ओह् जीव गी पार करन दा इक सफर हुंदा ऐ। उस उप्पर उट्ठना हुंदा ऐ, भावनावां, इच्छावां, विचारां द्वारा, कि'यां कि असां रूह आं, कन्नै ओह् साढ़े अस्तित्व दा सब तो गैह्रा हिस्सा ऐ। साढ़ी शख्सियत दा असला हिस्सा साढ़ा जीव हुंदा ऐ, जेह्ड़ा ऐ मन, इच्छा कन्नै भावनावां, कन्नै उसदे बाद साढ़ा शरीर हुंदा ऐ। प्रभु एह् चांह्दे हन कि साढ़ी रूह च आई के कुछ करिए, साढ़ी रूह च जेह्ड़ा औंदा ऐ, ओह् साढ़े जीव दे रस्ते कन्नै बाह्र आने लगदा ऐ, साढ़ी सोच च आई जंदा ऐ, साढ़ी भावनावां च औंदा ऐ, साढ़े दिल च आई जंदा ऐ, साढ़े जीवन च आई जंदा ऐ, साढ़ी गल्लां च आई जंदा ऐ। ओह् हर चीज च शामिल होना चांह्दे हन। तुस कदें ध्यान दित्ता ऐ कि प्रभु तुं'दे सारे कम्मां च दखल देना चांह्दे हन? कुछ एहो जिहियां गल्लां बी जिन्हां च तुस बिल्कुल निं चांह्दे, ओह् उस च बी दखल देना चांह्दे हन। इस आस्तै इक कम्म हुंदा ऐ, तुं'दे द्वारा मसीह गी अपना मुक्तिदाता बनन दे बाद तुं'दे जीव च इक कम्म कीता जाना जरूरी हुंदा ऐ। तुसां गी सखाना हुंदा ऐ कि एह् कि'यां बक्ख सोचना ऐ, गल्ल करनी ऐ, बगैरा, बगैरा, बगैरा। असां उसगी जंगल दा सफर आखी सकदे आं, कन्नै उसदा रिश्ता हुंदा ऐ बगावत कन्नै, अड़ियल होने कन्नै, ने साकी किन्ना वक्त लगदा ऐ समर्पण करने कन्नै उसगी छड़ने च। असां जिन्ने तौले प्रभु गी ओह् करन देंगे जेह्ड़ा उन्हां गी करना ऐ, साकी उन्नी शांति होंग। पर में तुआकी कुछ दसगी कि जे तुस एह् निं जानदे कि इस कन्नै तुं'दी अक्खां असल च खु'ल्ली जांग, जे प्रभु तुसां गी कुछ आखदे हन जां तुस प्रभु दे वचन च कुछ दिक्खेआ ऐ जेह्ड़ा कोई खास तरीका ऐ जिसदे जरिए प्रभु कुछ करवाना चांह्दे हन, एह् जरूरी नेईं ऐ कि तुस उस कन्नै सैह्मत ओ जां नेईं, जां तुसां केह् मसूस करदे ओ। तुसां गी जां तां उं'दी गल्ल मन्ननी होंग जां दुखी रैह्ना होंग। इन्नी आसान गल्ल ऐ, कन्नै तुस जिन्ना तौले प्रभु गी अपने जीवन च प्रभु बनने देंगे, तुसां उन्ने ही खुश होंग। मसीह दे विश्वासी होने दे कारण असां प्रभु दे वचन दे बारे च काफी सुनदे आं, पर में एह् पक्का करना चांह्दी आं कि तुस एह् समझी लो कि प्रभु दे वचन दे कन्नै ज्यादा मुल्लवान कुछ निं हुंदा। ओह् साकी रस्ता दखांदा ऐ, ओह् साकी रस्ता दखांदा ऐ, ओह् जिंदगी जीन दा जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन कि अस जीए, कैंह् साकी ओह् आनंद मिली सके जेह्ड़ा ओह् चांह्दे हन साकी मिले। प्रभु दा वचन साकी प्रोत्साहत करदा ऐ, साकी सुधारदा ऐ, भरोसा दिलांदा ऐ, साकी फटकारदा बी ऐ, साकी सजा दिंदा ऐ, पर ओह् साकी एह् बी दसदा ऐ कि असां उन्हां च कु'न हां, कन्नै ओह् सखाना असल च वधिया हुंदा ऐ। अज्ज बाइबल दे मताबिक प्रभु जेह्ड़ा कुछ बी बनांदे हन, ओह् सोह्ना हुंदा ऐ, जिस च तुसां शामिल ओ। तुं'दे जीवन च शायद इस वक्त एहो जेह् पैह्लू होंग जेह्ड़े तुसां गी इन्ने सोह्ने निं लगदे होंग। तुस गलांदे होंग कि मेरा बर्ताव घटिया ऐ जां ओह् बर्ताव घटिया ऐ, पर केह् तुस जानदे ओ, प्रभु तुसां गी जानदे हे तुसां दे उन्हां गी जानने तो पैह्लां, कन्नै ओह् तुसां गी ओहो जेहा ही कबूल करदे हन जेहो जेहा तुस हो, अपने वचन द्वारा। ओह् तुं'दी मदद करंग। प्रभु तुसां कन्नै प्यार करदे हन, कन्नै उन्हां तुसां गी बनाया ऐ कुसी अनोखे कम्म आस्तै, कन्नै तुसां उस कन्नै वंचित निं रैह्ना चांह्दे। प्रभु दी कृपा तुसां पर रहे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।